सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जम्मो संगवारी मन ला, जम्मो मोर यूट्यूब फैमिली ला नया साल के बहुत बहुत बधाई। और संगवारी हो, नव वर्ष के दिन हम आज जात हन घूमे ला, तो आप मन बिल्कुल मोर ब्लॉग वीडियो में बने रहिए। और संगवारी हो, आज के दिन मोर लिए बहुत खुशी के बात है, काबर के मोर यूट्यूब चैनल यानी कि पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग ला पूरा एक वर्ष कंप्लीट हो गए। और आप मन के बहुत ज़्यादा मोला मया दुलार और आप मन के सपोर्ट मिलिस हे, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, आज के वीडियो बहुत ज़्यादा मज़ेदार होने वाला है, तो आप मन बिल्कुल आज के वीडियो ला बिना स्किप करे देखिहा। और जिन मन पहली बार मोर वीडियो देखत हव, मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। वो अभी जात हन, कहाँ जात हन, काखर संग जात हन, और कतका झन जात हन, ये आप मन ला पूरा देखे ला मिलही। तो चलो फिर चलथन। तो संगवारी हो, मैं जात हूँ, मोर मौसी जावत हेवय, मोर पति देव जावत हे और मोर बच्चा ह जावत हे। और एथी बर मोर मौसी टुकुर टुकुर देखत हे, महूँ देखत हूँ टुकुर टुकुर। और एथी बर अब हम यानी कि पहुँचने वाला हन भोरमदेव जावत हन तिहाँ। ये दे आप मन देख सकत हा, गेट में पहुँच गए हमन। तो चलो संगवारी हो, आप मन आज के मोर वीडियो ला एंजॉय करा। तो संगवारी हो, हमन पहुँच गेन अब भोरमदेव मंदिर, और अभी जात हन मंदिर। एथी बर अभी गार्डन म हवन ये दे। अब एखर बाद हम जाबो मंदिर। भीड़ ज़्यादा है। आ, आ दादा। तो संगवारी हो, नया साल हे तो इतना ज़्यादा भीड़ हे, बहुत ज़्यादा। मेन गेट में तो बहुते ज़्यादा हे, यानी कि दर्शन भगवान के ले दे के मिलत हे। एथी बर हम आगे पीछे के रास्ता में। ये रही संगवारी हो भोरमदेव के खाए मिठाई, और एथी बर रही भगवान जी के फोटो। और संगवारी हो, एखर बाद म हमन कहीं अउ जाने वाले हन, तो आप मन बिल्कुल वीडियो में मोर बने रहो। अति भीड़ है लेकिन ना, नया साल के नाम से। और संगवारी हो, हमन ह अब पहुँच गए सरौधा डैम, जाने वाला हन अभी। भोरमदेव म दर्शन करे हमन, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवय। एखर अभी हमन है ना, ए मेरंग समोसा यानी कि नाश्ता खाबो कहिके रुके हमन। अब जाबो हमन डैम। अइसने खावत हे तेन ह, भुइया, तेन ल। ले ना, बांट ना बेटा। खाबे ततका कन खा। एथी बर मोर दादू ह अभी नाश्ता अभी बांटने वाला हे, सब झन बर नाश्ता। मत डाल, वही मन निकाल। इतना इकट्ठे के मत समोसा अउ आलू गुंडा, जेन ह मोर ए पसंद नहीं है आलू गुंडा ह। सच म कहत हूँ, समोसा मोर ठीक लगथे, समोसा नहीं लाए? हाँ, तो नहीं, एक भी मोला पसंद। ले ना। अरे, म करबे। नहीं है कहत रही सचा। काला? समोसा नहीं है कहत। हाँ, नहीं है कही। मेरा तो मोला ना ये पसंद नहीं है। दे। और बहुत कन ले ले भाई, इतना कन, इतना कन नहीं लेना रहे। दे बेटा। अरे, ओमन ही मिल खा डरबे रे लल्ला। हाथ में धर के खा पहले खाए दे तो। अब आज नया साल म हमन ह एदे घूमू आए हन, अउ हमन ला बहुत मजा आवत हेवय अभी घूमे म। काबर के एती बर मोर दादू ह नाश्ता ला बांटत हेवय, अउ अभी हमन खाबो, ओखर बाद फिर अभी जाबो। कहाँ जा? अब हम पहुँच गेन सरोदा बांध। जी हाँ, अभी गाड़ी एती बर बहुत झन पिकनिक म आए हवय नया साल के। एती बर हमन चढ़त हवन अभी बंधा के ऊपर म। जी हाँ, हमन एती बर थक गेन पूरा तरीका से। है ना दीदी, मौसी? हाँ, एती बर चढ़त हन अभी। ये दे। अंधेरा अंधेरा दिखत हे, लेकिन मस्त लगत हे नजारा। गजब के शाम के टाइम हो गए हे अउ। चला। ये रही सरोधा बांध के सुंदर नजारा संगवारी हो, आप मन देख सकत हव। एती बर अब हम जाने वाला हवन गार्डन। ये रहिस नहर, जेन म हवय अब्बड़ पानी, अउ चलत हे एक नंबर वाले पानी। कैसे यहाँ डीजे उजे बजत हे? ये रहिस गार्डन के अंदर म, जेन मन सब फोटो खिंचवाए बर सक्ती जावत हे, काबर के गार्डन मतलब फोटो खिंचवाना। ये रही। ये दइसे बनाबे, ये दे झूला, हाँ, तेन लो, दूध कम जा। बंद मत कर। दइसे धरना हो, ये दइसे धरना हो। हाँ, वैसे मैं दिखाऊँ, आए। बंद हो जाए। ये जल्दी। अरे मार दे का? पेड़ हा दिखा दे। ए, हमर डरवो। पेड़े पेड़ हा दिखत हे, तो कमिया हो ना। ए दे बने दिखत हे। आराम से ना। नहीं। ऐसे आस पास में दिखाना मौसी। हाँ? ऐसे ऊपरो डहर। हाँ, तो बढ़िया दिखावत हो। घर कर रहे। हाँ। देख ले। आए बानी चले। मैं झूलना झूलत रहेंव, त ए रहिस हवय वीडियो बनैया मोर मौसी हा, जेन हा बनाइस हे गजब के मोर वीडियो ला। एथी बर मोर लल्ला हा एथी बर झूलत हवय झूलना। अउ आप मन देख सकत हव, बहुत ही बढ़िया एथी बर के नजारा हवय। एहा सरोदा बांध के गार्डन हवय, जेन ह बहुत, ये दे। अउ मस्त लगत हे संगवारी हो, यानी कि आज के नया साल के शुरुआत ह बहुत ही अच्छा लगत हेवय। आज आए हमन घूमे ला तब। बक्सा लगे हेवय, बक्सा म एकदम से एंजॉय रख के आए हेवय बक्सा ला। ये दे, लड़का मन ह एथी बर बहुत ही अच्छा लगत हेवय अउ सब एथी बर डांस करत हेवय। मस्त। कौन है? वाओ, आ जा मौसी, मौसी, नहीं, आ जा, आ जा। वाओ, आप मन ला पूरा एथी बर नजारा देखे ल मिलही। एथी बर रहिस, मस्त लगत हे। मतलब ना, एमे गली ना बहुत ही अच्छा आवत हे। ये रहिस। ये बहुत ही अच्छा लगत हे। लेना, एक नंबर लकड़ी के पूरा बने हे। चलो, चलो, चलो। अब ये, हैं? अब्बड़ टाइम हो गए, हमन घूम डरिन पूरा। वो अभी हमन ह जाने वाला हमन घर। अभी नहीं जावन, थोड़ा केक काटबो, ओकर बाद फिर जाबो घर। ये रहिस मोर मौसी। ठीक है। हैं? और कितना अच्छा गरम गरम खा रहे थे। त संगवारी हो, हमन पहुँच गेन अपन घर अब। अउ आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो मिलबो। ठंडा है ना, बहुत ज़्यादा बढ़ गे हवय। अउ अभी हमन ला आवत ले 10 बज गे हवय।